आप सब पर सलामती हो। मैं यासिर रशीद हूं और आप मेरा वीलॉग देख रहे हैं। नाज़रीन, बेगम ने शोहर को कॉल की कि विंडो का लॉक नहीं खुल रहा। शौहर ने जवाबन कहा कि तेल गर्म करके लॉक पे डाल दो, लॉक खुल जाएगा। बेगम ने आगे हैरानी से पूछा, क्या वाकई? शौहर ने आगे से जवाब दिया, ट्राई तो करो। बेगम ने तेल गर्म किया, तेल गर्म के डाल दिया। 15 मिनट बाद शौहर ने कॉल की कि क्या लॉक खुल चुका है? बेगम बोली, अब तो लैपटॉप ही बंद हो चुका है। शौहर सर पकड़ के बैठ गया। कहता, बता तो देती कि विंडो कौन सी है। तो बेगम ने जवाब दिया कि विंडो 7। ऐसी ही बहुत सी बातें हैं। यही पाकिस्तान में होता चला आया है। पता चला कि मियां साहब पाकिस्तान आएंगे तो उनके साथ इंसाफ होगा। हमने इंसाफ होता देखा भी। मियां साहब के तमाम केसेस खत्म होते रहे, उनके साथ इंसाफ हुआ। लेकिन हमें यह नहीं पता था कि इंसाफ उनके साथ होगा और ना इंसाफी बहुत सो के साथ हो जाएगी। मियां साहब तो धमाल डालते फिरेंगे और दूसरे जो हैं वो कफे अफसोस मलते रह जाएंगे। अहमद अशफाक का लिखा हुआ है कि वो मेरी जुर्रत कमियाब से नावाकिफ हैं। हाँ, वही लोग जो गर्दाब से नावाकिफ हैं। ऐसी रातें कि जिन्हें नींद की लज्जत ना मिली। ऐसी आंखें जो अभी ख्वाब से नावाकिफ हैं। मेरी कमगोई पे जो तंज किया करते हैं। मेरी कमगोई के असबाब से नावाकिफ हैं। हुआ ये कि जो तो 9 मई में मुलव्वस थे आपने उठा लिए, ठीक किया। जिन्होंने ममलिकत खुदादाद पाकिस्तान के खिलाफ कोई कदम उठाने की कोशिश की, आपने दबोच लिया। लेकिन सवाल यह बनता है कि जो 9 मई में मुलव्वस नहीं थे, वो अगर आगे आ रहे हैं तो उनको क्यों उठाया जा रहा है? शेर अफजल मरवत, उसने तो यह भी नारा लगाया था कि यह फौज हमारी है। उसने तो यह भी नारा लगाया था ये शोहदा हमारे हैं। उसने तो यह भी नारा लगाया था कि इदारे के खिलाफ सियासत नहीं करेंगे। उसने तो यह भी नारा लगाया था कि बगावत करने वालों को कुचल दिया जाएगा। इस सब के बावजूद उसे क्यों पकड़ा गया? बात यहां पर यह है कि ठीक है, 9 मई में मुलव्वस, मैं उसकी बात नहीं करता क्योंकि केसेस जो हैं वो अदालतों के अंदर मौजूद हैं, ट्रायल चल रहे हैं। ट्रायल में जो नतीजा निकलता है वही निकलेगा, क्योंकि ट्रायल के दौरान तो हमें बोलने की इजाजत नहीं होती। अब बात यह है कि जिनके ट्रायल नहीं है उनके ऊपर आपने दीगर मुकदमात बना दिए। जो 9 मई में नहीं मुलव्वस, उनके ऊपर ऐसे मुकदमात बनाए कि दूसरा जो सियासी हरीफ उसका है, उसको उसी काम की इजाजत है लेकिन उसके ऊपर पाबंदी है। पाकिस्तान पीपल्स पार्टी ने कोहाट के अंदर अपना जलसा किया। पाकिस्तान पीपल्स पार्टी को इजाजत थी, लेकिन पाकिस्तान तहरीक इंसाफ वहां पे अपना वर्कर्स कन्वेंशन करना चाहती थी, तो उन्हें यह बता दिया गया कि वहां पे दफा 144 नाफिज है, इसलिए आप वर्कर्स कन्वेंशन नहीं कर सकते, और अगर आप करेंगे तो धर लिए जाएंगे। यानी इस तरह का मंजरनामा करेंगे तो सीधा सीधा कह दें कि भाई घर से निकलोगे तो धर लिए जाओगे। निगरान वजीर इत्तलात मुर्तजा सोलंकी ने कहा है कि इलेक्शन कमीशन की निगरानी नहीं कर सकते, बल्कि कमीशन निगरान हुकूमत की निगरानी करता है। इलेक्शन कमीशन के बाहर मीडिया से गुफ्तगू की आज उन्होंने निगरान वजीर इत्तलात ने। उन्होंने कहा, मुल्क में इंतखाबात कराने का वाहिद जिम्मेदार आईनी इदारा इलेक्शन कमीशन है, जो आइन और कानून की रोशनी में अपना लायामल का ऐलान करेगा। उसने क्या ऐलान करना था? हाई कोर्ट ने इधर से ऑर्डर जारी किया, वो उधर सुप्रीम कोर्ट पहुंच गए, सुप्रीम कोर्ट में मुलाकात कर ली, मुलाकात के बाद बेंच फिक्स हो गया, बेंच फिक्स होने पे अपील दायर कर दी गई, अपील के ऊपर समाअत हो गई। ये इलेक्शन कमीशन है। वो कहते हैं किसी को शिकायत है तो वो इलेक्शन कमीशन से राबिता कर सकता है। किस इलेक्शन कमीशन से, ये भी बता दें। वो इलेक्शन कमीशन जिसके बाहर इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान लिखा हुआ है, वो तो बहुत सी जमातों की नहीं सुन रहा। और अगर वो किसी की सुन रहा है तो उसे लग रहा है ये मेरी नहीं सुन रहा, और अगर वो किसी की नहीं सुन रहा तो किसी को लग रहा है ये मेरी सुनी जा रहा है। अगर तो आप उस इलेक्शन कमीशन की बात करते हैं तो ठीक है, जिसका दिल करता है चला जाए। या फिर कोई और भी इलेक्शन कमीशन है जिसको जाके कोई दरखास्त की जा सकती है, जिसके जाके पांव पकड़े जा सकते हैं, जिसका जाके ठोड़ी को हिलाया जा सकता है और कहा जा सकता है कि माई बाप चलने दें, माई बाप जाने दें, माई बाप बेहतरी का मंजरनामा कोई निकाल लें, माई बाप पुराना भूल जाएं, माई बाप कोई नया आगाज कर लें, माई बाप हमें आगे जाने दें, माई बाप हमारे बच्चे आपके मरहून मिन्नत होंगे, माई बाप हमारी नस्लें आपकी मरहून मिन्नत होंगी। मुल्क को चलने दें, बाहमी कुदूरतों को ख़त्म कर दें, जहन से खुन्नस को निकाल दें। आप भी मैं हूं, मैं भी आप हैं।
یہ ہم پاکستان کے باسی ہیں تو پاکستان میں رہنا ہے. آپ نے بھی، آپ کی نسلوں نے بھی، ان کی نسلوں نے بھی، ہم نے بھی، ہماری نسلوں نے بھی، ان کی نسلوں نے بھی. کتنے بیرون ملک چلے جائیں گے، کتنے خاندان اٹھا کے لے جائیں گے. کوئی نہ کوئی تو یہاں پہ بس رہا ہوگا جس سے آپ کی انسیت ہوگی. کوئی نہ کوئی تو ہوگا جس کے حالات دیکھ کے، قسم پرسی دیکھ کے آپ کو رونا آتا ہوگا، یا اس کے حالات بہتر دیکھ کے آپ رش کرتے ہوں گے. کوئی نہ کوئی تو ہوگا خاندان میں. تو رہنا یہیں پہ ہے. ان کی بھلائی کے لیے کچھ کر جائیں. ہم سے پہلے بھی آئے گزر گئے، ہمارے بعد بھی آئیں گے گزر جائیں گے. رہنا کسی کو نہیں. حقیقتیں تین ہیں. ایک حقیقت جو ہے وہ موت ہے. موت کو ماننا پڑے گا کہ سبھی کو آنی ہے. اور سب سے بڑا جھوٹ یہ ہے کہ زندگی دائمی ہے. یہ سب سے بڑا جھوٹ ہے. یہ سب سے بڑا فریب ہے. اور تیسری بات، کمزوری ہر کسی کی ہوتی ہے. اور وہ کمزوری یہ ہے کہ اس کمزوری کے اندر جہاں پہ آپ کو وہ اقدام اٹھانا پڑ جائے جو آپ ہوش و حواس کے اندر یا بہتر حالات کے اندر کبھی نہیں اٹھانا چاہیں گے. اور جس طریقے سے ایک وزیر کو کہا گیا، 3 سوال دیے گئے کہ جواب ڈھونڈ کے لاؤ ورنہ تمہارا سر قلم کر دیا جائے گا، وہ پھرتا پھراتا ایک فقیر کے پاس پہنچتا ہے. فقیر روٹی پانی میں ڈبو کر کھا رہا ہے اور پاس بیٹھا اس کا کتا جو ہے وہ شڑپ شڑپ کر کے پیالے میں سے دودھ پی رہا ہے. وزیر حیران و پریشان ہے کہ انسان جو ہے وہ پانی میں روٹی ڈبو کے کھا رہا ہے اور اپنے کتے کو دودھ پلا رہا ہے. وہ اس سے پوچھتا ہے کہ میں پریشانی کے عالم میں ہوں. تو وہ کہتا ہے پریشانی بتا. وہ 3 سوال بتاتا ہے تو وہ کہتا ہے کہ میں 2 کے جواب دے دوں گا، تیسرے کا جواب دینے میں ایک شرط ہوگی میری. وہ کہتا ہے چلو 2 کے جواب بتاؤ. تو وہ بتاتا ہے کہ زندگی کی سب سے بڑی حقیقت جو ہے وہ موت ہے، اور زندگی کا سب سے بڑا دھوکہ جو ہے وہ یہ ہے کہ زندگی دائمی ہے. یہ بھی میں عیش و عشرت جو گزار رہا ہوں یہ میرے ساتھ جائے گی. اور جب اس نے تیسرا سوال پوچھا تو اس نے کہا کہ تیسرے سوال کا جواب اپنی شرط کے بعد بتاؤں گا. وہ کتے کے آگے سے پیالہ اٹھا کے اس کے منہ کے آگے کر دیتا ہے، کہتا ہے اسے پیو پھر جواب دوں گا. تو وہ پیالے کو ہاتھ سے پیچھے کرتا ہے، کہتا ہے کبھی نہیں پیوں گا، کتے کا جھوٹا کیسے پی جاؤں. تو فقیر آگے سے کہتا ہے، کہتا جھوٹا نہ پیو، کل کو بادشاہ تمہارا سر اڑا دے گا. تو اسی کشمکش کے اندر وہ کمزوری کا لمحہ تھا، وہ پی گئے. فقیر ہنستا ہے اور کہتا ہے کہ یہی انسان کی سب سے بڑی کمزوری ہے کہ مشکل حالات کے اندر اسے ایسے فیصلے کرنے پڑ جاتے ہیں جو نارمل حالات کے اندر وہ کبھی سوچ کے بھی نہ کرے. تو یہی حالات پاکستان کے اندر جو جنم لے رہے ہیں، اس میں سے بہتری کا سامان نکالیے. مجھے دیجیے اجازت. اللہ نے کے بعد.